लागत हे, एकसरवा आदमी मंजई धोवई के मारे चेंदरा पड़ जाथे। लकर धकर करही एक झन। हाँ, काय बुता करत हस तू? ये नहीं, मांदा तो रांधे गए। अरे, तोर अइसी तइसी नहीं तो, 8-9 बजत हे, ते कतिक जान 8-9 बजत हे, अभी मांजत धोत हस, ते कतिक बजे ड्यूटी जाहूँ, पानी जाहूँ, तोर कारण ना मोर दिमाग खराब हो जाथे। ए, भमिया बा, दुनिया नहीं। अरे? जारी मारा था, रांधे करे हो तो चार ठन बर्तन में निकलही, ते मांजहूँ तइसने लगे रहूँ, अब ते नहीं आता का, तो ऐसे अगोरा था के बैठ के। अरे मर नो भगवान लेते, तू जइसे करना हे तइसने कर साले ला। मोर दिमाग खराब हो गया। पीढ़ा पानी लगा डरे हो, खाना निकाला। चल, पानी में गरम हो गई कि बखानी, तब ले एक बूंदी पानी ला लेत हूँ। ये, दाई वो! ये दाई वो! मोर कनिहा टूट गे वो! अरे, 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 का हो गे, का हो गे? ओहो! ओ दाई वो! का हो गे? अरे, ये दादा! ओ दादा! अरे, का हो गे? अरे, मोर कनिहा! अरे, कनिहा तोड़ डरे तहूँ भाई, कइसे करों, का करों? लद्दी लगा कुछ तो। सब तोरे सेती ताय। लद्दी लगा, उठो। ये दाई। ये दाई, लद्दी लगा। अरे, मुझसे को लद्दी। कैसे लगा दी? चल, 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 आराम कर दे, चल, चल, चल। ये दाई। चल, आराम कर दे। ये भगवान, कइसे करूँ भगवान? चल, चल, आराम कर। ले, चल। ये भगवान, मैं का करूँ, का नहीं करूँ, कइसे लग जाथे? ये ले 300 रुपये कमाथों, आय, हाथ लेना, हाथ खाना, आय, का बुता करूँ, कइसे लगथे, साले मोर दिमाग साले काम नहीं करत। ये ले, ले दे के कनिहा टूट डरिस, अब कदे डॉक्टर ला बुलाओं, कदे बइद गुनिया ला बुलाओं, मैं का करूँ, ते मैं काम में जाऊँ, ते नहीं जाऊँ, वो समझ से बाहर लगत हे। काय बुता करूँ, रहा वाला, एक आदमी होही तेला पूछताछ परख कर लेथूँ। रहा वाला। जतिक के गिरे नहीं है, ततिक के दुनिया बाहिर सुना डरथे। मैं जांगर बने रहिथे, त बने कमा खवाथों, त बने राखथे। आज खटिया पड़ गया, त दुनिया भर ला मोला सुनावत हावे। ये दाई, मैं का करूँ? चल तो का बुता करत हे, अकेला म महू ला भंभाए अस लागत हे। थोड़ा गोठिया बतरा ले हो बहुरिया मेरा, का बुता करत हे तेन। आवा घर म वो, का करत हो बहू? ओए काकी। कइसे, कइसे बस सूते हस बेटा? अरे, काय? काला बताओं? का हो गे? एला खाए बर दे रहे हो। हाँ। अउ यहाँ दे, पानी ह गरम हो गे हे, इसे कहिके ठंडा पानी ला लेथों कहिके जात रहे हो। हाँ। कुंडी ल धर के, हाँ। वो पैरदान में फिसल के गिर गे हो, कनिहा छे दे टूट गे। हाँ। हाय। त अइसना म तो बड़ा गड़बड़ होही बेटी, सकत नहीं अस काम बुता ला। त अइसे कर ना बेटी, अब तो तहाँ करत नहीं सकत। मैं नहीं कर सकों, उही ह करत हे, उही रांधत गढ़त हे, उही पानी भरत हे। अगर काम म जात हे। उही ह काम म जात हे, चिपका गे हे, अउ रात दिन सुनावत हे, का करूँ? त अइसे कर ना बेटी, तोर बहिनी ला बलवा ले ना, काम बुता ला करही कम से कम, हैं? तोरो सेवा सत्कार ला कर दे हे, अउ घर के रांधना गढ़ना ला कर दे, पानी कानी ला दे करी, अउ बाहिर के बनवा पर झटके खा पी के बुता जाही। फोन लगा पूछहूँ काकी, का हे ना, ओकर पेपर चलत रहिस हे। हाँ। पेपर ह हो जाही त आही, साल भर के पेपर हे, अउ पेपर नहीं चलत रही त नहीं आए। नहीं, नहीं, बलवा ले बेटा, तो नहीं सकत हो अइसना मा, त तो तोर घर राही पड़ जाही काम बुता हर, हैं? आही त कहूँ फोन लगा दे, हाँ। पेपर वेपर नहीं चलत होही त बला ले कहिके। एकर का हे ना, पूरा बीच में सब हो जाथे मोरो, खटिया ले एक कदम उठ नहीं सकत हूँ। हाँ, हाँ, हाँ। परेशान हो गई हूँ। हाँ बेटी, हाँ रे, बलवा ले, बलवा ले, घर के बुता काम ला करही, तोरो सेवा सत्कार ला करही, हैं, हाथ गोड़ ला, अउ कनिहा मोचाय का दवा दारू लगाही बेटी साली, हैं? हाँ। हाँ, बलवा ले, बलवा ले बेटी। कहूँ आही तब फोन हाँ, बलवा ले, जा त बेटी, तो कहाँ को यहाँ बैठ के आए हो? हाँ। बका दादा, इतना है कहीं के हो? अरे, अरे। अब्बड़ परेशानी हो, काकी काला बताबे। आए कर अभी तक मैं निकलबे नहीं करत हूँ बाहर डहर। अउ जाबे त खेत डहर ना, गाय गरवा रही त भगा देबे। हाँ, हाँ, मोरो खेत में जात रहो तो थरहा का देखे ना, दे हमन थरहा तेला, त तोरो खेत वही जगह पर भगा देबे बेटा। काला बताऊं, मैं ह खेत खार ला देखों, अपन ह एक रोजी बनी करे, न एती खोथन न ओती के, अब वो कमान रही तुम खेत खार ला देखी तैसे हो गे। हाँ, आज किसानी के दिन में वो राही पड़ जाही बेटी, किसानी के दिन हे। ले, ले, दवा दल, अस्पताल ले घलो दवाई मंगवा ले। करत हे, चलत हे, सेवा जतन करत हे। जल्दी आराम होगे बेटी। हाँ, दर्द के सूजी पानी देवा देबे त। हाँ। हाँ। हाँ, हाँ। करत हे, वो लागे हे नहीं, ते मलहम पट्टी घलो डॉक्टर। ले चल, ठीक हे बेटी। हाँ। जात हँव महूँ बेटी। हाँ। खेतो डहर जाहूँ। हाँ, अतका बेरा गरुवा ला उठथे ना, हाँ। त खेत में झन पेला, तोरो खेत ला देखे, अपनो ला जात हँव बेटी। हाँ, हाँ। हाँ, हाँ, जात हँव बेटी। अब आबे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। ए, जी, कुछ आराम उराम लगिस पहले से जी? आराम ह त नी लागत हे। हाँ। ये दे अलथी कलथी ले बराबर परेशानी होवत हे। सुन ना जी, हाँ। मैं अइसे कहत रहेंव। हाँ, हाँ। नोनी ल फोन लगा देतेस, मोर बहिनी ला। अच्छा, सारी टूरी कहिथस? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ओकर पेपर ह सिरा गिस होही नहीं। हाँ, हाँ, हाँ। त आतिस कथों। तिही एक सरवा रांधथस, गढ़थस, बूता काम सबो, फेर कमाए जाथस, फेर खेतो देखे लागथे। अरे, उहीच परेशानी होत हो, बहुत ज्यादा परेशानी होत हे। पेपर बन गे होही ओकर, पेपर खतम हो गे होही, जरूर साली नहीं आऊँ, नहीं कहा है। हाँ। आहूँ के जरूर कही, रहा एक फोन लगा पूछ लेथों, हैं? पूछ ले तो, हाँ, फोन लगा पूछ। हाँ। हेलो। हेलो। हेलो, हाँ साली। हाँ, बोला तो जीजा। आप खुश रह, खुश रह, खुश रह साली। अउ का बूता काम चलत हे वो? ना, ये तो घरे में बैठे हँव जीजा, बता। अउ पेपर वेपर होगे तो? हाँ, पेपर तो होगे, कब के 2 दिन होगे जीजा। ए, हेलो साली। हाँ, बोलो जीजा। अरे, काली जुआर एक ठन घटना वाले बात होगे। कैसे, का होगे? अरे, मोला खाना देत रिहिसे, अउ खाना दे के मोर बर ठंडा पानी लाए बर जात रिहिसे। हाँ। जात जात दरवाजा कर गिर गे ना, तो ओकर कनिहा धर ले हे। अरे दादा रे। बहुत मुश्किल में हे। दीदी, वो गिर गई ना? अरे गिर गे पगली, इतनी काम धंधा करो, इतनी खेत खार करो, अइसन बात हवे वो, तो अइसे कर ना साली, हाँ, बोलो। ये तो मैं लेगे बर आ जात हूँ, या फिर एक आध झन पारा मोहल्ला के लड़का मन होही ना, ओला दू चार दिन बर भेज देथों, ते तत्काल आ जाही ना। ठीक है, ठीक है, ठीक है, भेज दे जल्दी। ठीक, ओके, ओके, ओके साली, ओके। ये बात करे हूँ, परीक्षा होगे कहिथे, तिही आ जा, नहीं ते एक आध झन टूरा टान का दोस्त यार ला दू चार दिन बर भेज देबे के किहिस हे। ले मैं घर के बूता काम ला करत हूँ, ले जब तक एक आराम कर लेते हैं। सुन ना, ओए। टाइम नहीं मिलही त कोनो ती बता देतेस, ला देतिस, तियार देतेस कथों। ले ना, ले ना, बूता काम ला कर लेथों, तहन बस्ती धान खोजे बर चल दूँ मैं। ले, ठीक। हाँ। एक कन ऐसे काट दो। हाँ। एक कन ऐसे कम। ले, ये दे, ये दे, ये दे, ये दे, दे, दे। हाँ, दे, हाँ। ले, ठीक है? हाँ, बने नहीं। ले, ठीक, मैं आत हूँ ना। हाँ। हाँ, हाँ, हाँ। चल यार, एक आध झन दोस्त यार संगवारी ल देख लेथों, वो साले करिया छत दोस्त ह, मोर कहना ल बने मानथे। अब कोन जनी पारा मोहल्ला में तो होही या घर बर में होही, जाके थोड़ा पता वता कर लेथों, उही ल भेजहूँ, उही वाजिब लगत हे। चल तू जान दे वाला। अरे जय राम करिया। जय राम। अरे भाई के यार बड़ा मुसीबत वाले बात आ गे हे। हाँ, बता। वो का हे, काली जुआर बाई हे मोर गा। निपट गे? निपट नहीं गे यार। अरे दादा, खाना हेरिस, खाना हेर के ठंडा पानी लाए बर नल जात रिहिस गा, त गंजी ल धरे धरे जात रिहिस हे, त बिसल के गिर गे गा। कहाँ गिरिस हे भाई? अरे ढलाई में गा। तो फिर एक बोरी सीमेंट ला ढलाई करे पड़ही। अरे चुप है। लेकिन डौकी ते हाई फाई पाए हस। अरे दादा, सीमेंट कुछ भी करे, लेकिन रहा सवाल ये बाई खाबे ना बे। अच्छा। त कनिहा ना एक अंगू धर ले हे। हाँ। त इति में काम धंधा देखो। ऐसे हो गए? इति बने हो गए हे। त इति में काम धंधा देखो या खेत खार ला देखो, खेत खार के कमाई धमाई दिन बादर आगे हे। त मैं सोचत हूँ सारी ला लाए बर चले जाऊँ का के सोचत हूँ। हाँ। तो जाबे तई हाँ? आ, चल देथों यार, दू चार दिन तो काम काज खेत खार के भी करे लगही। नहीं, घरों में रांधना गढ़ना पड़ जाथे। ये काम जरूरी करके जाहूँ कि सोचत हूँ। हाँ। ठीक है, तो चल दे, का दिक्कत है? है नहीं? गाड़ी रखे पे चल दे। भाई, गाड़ी तो मोर कर फिलहाल नहीं है। तो गाड़ी तो मोर तीर है भाई। तो हाँ, एकरे कारण तो तोरे से बात करत रहे हूँ भाई। हाँ, तो चल दहूँ कथे, तो जा ना गाड़ी के लेके जा, काहे चलाए? चलाए बर नहीं आए न यार, चल न चला दे मोर भाई। आ जाबो। अरे अबे सबेरे जात हन, सांझ ले आ जाबो यार। ठीक है, मैं जाए बर मना नहीं करत हूँ। हाँ, हाँ। लेकिन एक शर्त। बोल ना, बोल ना, बोल ना। पेट्रोल के लगही यार। अरे यार, का दोस्त है यार, ऐसे यार। तहूँ पेट्रोल के लगही के किथस यार, कइसे बनही यार? अरे आगे पीछे नइ ले लेबे यार, पेट्रोल के पइसा ला। नहीं, पेट्रोल के लगबे करे, कतका दे बता पेट्रोल के? चल ले लेबे यार, 100-50 रुपया ले लेबे, अरे कतना दूर में? गाड़ी के पेट्रोल के नहीं कहत हँव। त? ये जो खड़े हे ना, बड़का ये तेन। अरे यार। मोर पेट्रोल के तो 100-150 में ही आए, 230 रुपये तो खुद चलत हे, दू ठे ले हँव, 500 इसे मान के चल, 200 रुपये तेल के, 700 रुपये खर्चा आहे। चल ठीक हे, कोशिश करहूँ भाई, चल ठीक हे, कोशिश करहूँ। ठीक हे। हाँ। लेकिन एक बात बतात हँव। हाँ, हाँ। है ना? तो डौकी के ना कनिहा के जगह मोको मुँह थोथराए ती, तुमको अच्छा लगता है। भारी बोलथे भाई। अब कइसे करबे यार, अब भाई बहुत शांत हो जाथे दिन भर किचिर, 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 किचिर चक्कर में। हाँ, हाँ। सुन ना, मैं आत हँव तैयार होके। जल्दी से आबे, घरे में आबे। हाँ। हाँ, हाँ, चल ठीक हे, हाँ। चल रे भैया, गाड़ी देहे पात हन, कम से कम फोकट में तो पिए तो मिल जाए कम से कम। अउ जइसे भी हो, एकर सारी चला ले जाए, बात तो करिहा खातिर अपन बारे में। बोलो। हाँ, हाँ। चल, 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 चल। तैयार हो गइस यार? अरे, बहुत जल्दी, आज तो तैयार हो गइस यार। ले चल, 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 चल। ले चल, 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 जल्दी चल। चल, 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 चल भाई, जल्दी चल। चल, चल, चल। हाँ, ले, चल बे। बने, बने धर रहो। सुन ना, वो बने, आए। मोका बनत नहीं हे, थोड़ा आव पीछू घुसका ना। हाँ, ए ले। आव, आव थोड़ा घुसका। ले, ले यार। हो गए? हो गए। हाँ, चलो। अरे दादा रे। आए? अरे ढोल, ढोल। ओए। अरे थोड़ा आव घुस ना ओती। अबे ज्यादा मैं फ्रेम से बाहर हो जाहूँ मैं। तेती तो मोर काम तमाम हो जाए। ले धीरे लगा, ले चल, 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 संभल के अरे चल। आग लग जाए टंकी में। ले चल, धीरे से मुंह धर, चल, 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 चल। बस, बस, बस। ले, चल बा। ले, चल, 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 चल। चल, चल, निकल बे। हाँ? निकल ना यहाँ पे। अरे, ओतका दूर ले आए हो तो चाय पानी नहीं पीबो का? ले चल बे, साले नहीं, हाँ? छोड़ तो नहीं तो चला। ए दीदी, कहाँ हो? अरे, रुक तो यार। ते यहाँ जाना है यार, ते उते काबर घर तक के आता यार। अरे, तो सारी पूरा सुरक्षित लेके जाना है मैं। अरे, घर पहुंच गए, मतलब पहुंच गए। ले आगे पीछे मिले तो नहीं तो। अब का घरे तुम जाबे तो अभी जान गए यार। सुन ना। हाँ। गाड़ी में हाँ। तेल भरवाए? हाँ। वो कहाँ था तेल? ये? हाँ। ले ना, साल आगे पीछे। ए नहीं, ए। हाँ, ले, ए, ए। ए बहुत कम मिलती है। आगे पीछे दे दूंगा। आगे पीछे नहीं। हाँ? भाई, मैं अपन घर के काम बूता को छोड़ के तो सारी लाएगा ना। अरे, मैं दे दूँ ना भैया, दे दूँ ना यार, परेशान काबर कर दो तुम? ले जा, ले जा, जा, मोर जान दे। संझा फोन लगात हूँ। हाँ, हाँ। कैसे? उठ नहीं सको बहनी। और कैसे करत रहे दीदी? पानी लाय बर जात रहे हूँ। हाँ। गुंडी ल धर के, हाँ। फिसल के ही कर गिर गे पैरदान में। हाँ। कनिहा। त हॉस्पिटल गे रहे दीदी? गे रहे हूँ, गे रहे हूँ, लेकिन दवाई गोली चलत हावे। हाँ। हाँ। तो पेपर वेपर हो गए? हाँ दीदी, सब पेपर। ए, सुन ना साली। हाँ दीदी। ले बढ़िया, ते घर में आ गए हे, साली आ गए घर में, ले बढ़िया ते आराम कर, अउ बढ़िया नहवा धोवा देबे, अउ मैं जब तक के ड्यूटी से आत हूँ, मैं ड्यूटी जल्दी से निकलत हूँ, काबर कि मोर टाइम हो गया है। हाँ, हाँ, हाँ। बिल्कुल सेवा जतन में बहन के कोई कभी छोड़बे मत करबे, है ना? कोई आही ओकर खबर रखबे, है ना? ले मैं जात हूँ ड्यूटी, हाँ? हाँ। ले दीदी, त नाश्ता वास्ता करे थे? हाँ, रोटी बनाए रहिस तोर जीजा हा। हाँ। वही खा हवो। हाँ। हाँ, दोपहर के दवाई ह बचे हे बे। तेने मैं खाना वाना बना के, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। खाना, हाँ, सब्जी बन के, भात वाला बना दे। हाँ, हाँ। अरे, कहाँ जात हस करिया ससाय? आय? कहाँ जात हस? अरे, अब का तोका बताएं यार, मैं थोड़ा बता ना यार, बता ना, अंते, अंते जात हूँ, अंते। अरे, तो माहौल बता देना यार। अरे भाई, अब ले दे के मोर बर व्यवस्था होय हे, तोका बता दे तो बंटवारा हो जाए वहाँ। अरे, तो बंटवारा वंटवारा नहीं, ले, ले, बता ना यार, हम सुने के मन लगत हे। काल के, हाँ, वो तो सारी का लेके आए हैं। अच्छा। अउ वही के लाइन मारे जात हूँ। अउ को साले ले बोले हो, समझ गए के भाई, संझा पियाहूँ कहिस, अउ मैं संझा देखे नहीं आए क्यों? हाँ। हाँ, तो आज जात हूँ मैं, कहीं बहाने तो काज हो जाए। नहीं, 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 ठीक है, ठीक है ना? ठीक है। अब कहीं बिहाव हो नहीं, अरे बहाना में देखा तो सगा वगा कुछ भी रहे तो मिल तो जाए कम से कम। बूढ़ी ठुढ़ी जो हाँ, भी। बस। नहीं, नहीं, ठीक है। ओखर बर जात हूँ, कइसे दिखत हूँ? एक नंबर दिखत हस। लग सकत हे ना? अरे बिल्कुल। ठीक है ना? ठीक है, ठीक है, ठीक है। अगर लगी ना, तो एक दिन की व्यवस्था में। हाँ। ठीक है? ठीक है, ठीक है, अच्छा, ठीक है। ढोल। अरे, जय राम, जय राम। जय राम। ये कैसे ढंग के? अच्छा भोज मारे ना मोर। काबर? काबर कहा था? हाँ? कल संझा आहूँ कहे, नहीं आए। ऐसे का? तो? वो थोड़ा काम बुता। चलो, बैठो, घर अंदर तुहर। तो घर में नहीं बैठन यार, अब बैठबो के, बैठना तो बचे ही ना। चल ऊपर छत में चल, दोनों जन बैठ जाओ। अरे, घर में आराम से बैठे का? अरे, घर में साली वाली, बाई वाई। अरे, साली, मतलब, भाई, साली है तो का करही भाई? कुछ तो नहीं करे, घर में साथ तो ना, पर हम बैठ जाओ, आए तो। नहीं, तो चल अंदर बैठ। लेंटर में बैठ जाओ, नहीं, आ जाओ। लाए फोन पर। लाए ला? कौन जाने ला? अरे, एक अच्छा ला फोन करके भेज दूँ नहीं का? हाँ। ला लिए हुई धर के। ठीक है, पैसा लेके आ। हाँ, हाँ, अच्छा, धरे हो, पैसा धरे हो। धरे? हाँ, हाँ। चल। चल, चल। मजा आ गया तो। मजा ऐसे नहीं है। एक नाव रहिस ना। हाँ, हाँ, हाँ। ये तो मजा कर कुछ। हाँ, हाँ। लेकिन सूखा सूखा कर दे। अब कैसे करबे यार? हाँ? चल बैठो, अब तो घर नहीं। नहीं, घर नहीं है भाई, जब है ना। कैसी स्थिति भौजी, का हाल चाल है? ठीक है, वो अभी दवाई पानी खा के ना, वो थोड़ा से रेस्ट लेथे। रेस्ट लेथे? हाँ। ले, एक गिलास पानी पिया। ए, देविका, ए, पानी ला ले एक गिलास ना। हाँ। हाँ, हाँ। ले, जल्दी से ले, पानी दे दे। घर में तो बहिनी का लेने आप, हाँ? हाँ। वो चिंता है? हाँ, चिंता, मोला लाए बर गे मैं लाए गे, वही तो आऊँ मैं। हाँ। तोर भाटो तेर गाड़ी में रहिस, मोहिल कहिथे सब काम करथों भाटो में। हाँ। लेकिन ना, एक बात बतात हूँ मैं। बोल ना। भाटो मोका, तोर भाटो मोका नानपन के बात। का चीज है? अपन सारी तो बिहाव करे कहीं वो। कैसे बात कर सकते हैं? सही तो बतात हूँ मैं। ये बता, तोर का नाम है, ओरिजिनल नाम बता। जैसे मोर करिया नाम है ना, तो करिया मोर ओरिजिनल नाम है। इसने चलती फिरती है। तोर ओरिजिनल नाम बता का है? मोर ओरिजिनल नाम सोना है। सोना इधर नहीं है। सोना। संझा गुपचुप खाए जाबे? दुकान है वो, बाबू चलाथे। नहीं, नहीं, नहीं जा, मोला दीदी डांटथे नहीं मैं। भुजिया खाऊं। मैं कुछ नहीं खाऊं, मोर घर में अपन दीदी मैं मदद करे, हम काबर जाऊं तोर संग? पिक्चर देखा हूँ। हाँ, नहीं जा तोर संग। हैं? नहीं, नहीं। अपन पैसा पूरा खर्चा में लेके ना? अगर पूछू कर मैं नहीं जा, मोर दीदी मोला चिल्लाही। ब्यूटी पार्लर लेके हम पूरा। नहीं, नहीं, मैं नहीं जाऊं, अच्छा नहीं। एक बार घिनाई से दिखबे। नहीं। मोरो ले अच्छे दिखबे। अरे मैं अच्छा हूँ। अरे चल ना वा, जा ना यार, मैं काबर का, काय का चल करत हो? चिल्लात काबर है? काबर? मस्त जगह में पहुंचे ना, बिहाव बात होत रही तो सारी का ना। चल, चल भाग, चल भाग। अरे बेकार के तो बात कर तुम देखा था वो ते तुमको बात हम इतने। चल बा। तो भारी जंग आ गया। लगथे मोर पत्ता कट गे। अरे कैसे कटही? ठहरा हाँ, कुकुर हूँ। अरे साली। हाँ भाटो, बोल ना। ते काय बूता करत हस? ए ते कपड़ा मन ला निचोय तो सुखाए बर आए रहे। अरे कतना समझदार हस यार, कसम से मैं कहाँ के, कहाँ के तो खोजत रहे। नहीं, नहीं, कपड़ा धोरे सुखाए। अब सुन ना, हाँ। ते बहन के याद करत हस, नहीं करस? बहुत याद आथे मोला तो मोर बड़े दीदी के, का बताऊं भाटो। अब सुन ना, मोर याद आथे कि नहीं यार? तोरा याद आथे। सच में आथे? हाँ। ता ये बहन के कपड़ा सुखोत हस, हाँ। अउ मोर कपड़ा ल एक भी नहीं धोस पगली। ए दे बहिनी के, ए दे तोरो शर्ट ला धोए हंव, सुखाए हंव। ऐसे का? हाँ। कतिक मोर याद रखथस रे पगली। माँ कसम, तोला देखथों ना, ते मोर मन ऐसे लगथे रे पगली, एक कन 5 मिनट छोड़े नहीं भाई पगली, माँ कसम। ले सुखो, ले सुखो, ले सुखो, ले सुखो। सुखो, बिल्कुल बराबर सुखो दे ना। ले सुखो दे ना। ये ब्लाउज ला बिल्कुल फरी करके सुखो दे, फरी करके। ये सुन ना, हाँ। तो सब्जी में काय बनात हस आज? सब्जी मा? हाँ? वही हवय, आलू अउ चना। अरे यार, आलू चना, आलू चना खवई में साले दिमाग खराब हो गे। सुन ना, हाँ भाटो। आज तोर पसंद के सब्जी को ना मैं लाने वाले बैठे हंव पगली, ते काबर चिंता लेथस? नहीं भाटो, अब जो घर में ते बना लेथन। नहीं, नहीं, आज तोर चॉइस से खाऊं खाना पगली। ऐसे? हाँ। त मोला तो पनीर पसंद है भाटो। का लाहूं? पनीर पसंद। कतना? आधा किलो ला लूं? हाँ, आधा किलो ले, मैं आधा किलो पनीर लेके आत हूँ। 600 रुपए के आही, 600 रुपए। अरे 600 का हे, 700 का हे, ते बोल तो सही। ते पैसा कौड़ी काबर चिंता करथस पगली? तोर बर तो मोर ज्यादा फिकर हे। पनीर के हस ना? हाँ, पनीर। ले मैं 1 किलो पनीर लेके आत हूँ। ते जब तक घर तक मस्त तैयारी करके रखिए, हाँ? हाँ, टाटा, टाटा। दीदी, मैं का बोलत रही हूँ कि मैं ना सब काम वाम ला कर दे हूँ, अब पीछे ते कपड़ा धो के आए हूँ, है ना, सब काम हो गए, खाना वाना सब बन गए दीदी। ये तो मस्त ते नहा धो ले, कल तोला खाना दे दूँ, तोला हाथ पैर ले चल। अब ते आ हस, ये दे तोर जीजा के हेल्प करे हस, अउ मोरो सेवा जतन करे हस, दू-चार दिन होगे त ये उठ के बैठे हूँ, हे नी, एक कना इसने अंगना में रेंगवा देतेस, टहला देतेस, त थोड़ा बने लागतिस। आराम से उठ, आराम से। काहे ना बैठ, सुते सुते ना हाथ गोड़ अकड़त रथे। मैं का बोलत हूँ दीदी, त बाथरूम में नहा धो ले, हैं? मैं थोड़ा सा कपड़ा उपड़ा धोया दूँ। हाँ। देख के जा। अरे, ये पगली। हाँ भाई। ते का कइसे खड़े इसने पगली? ओ, दीदी ला भेजे रहे बाथरूम नहाए धोए बर, बहुत दिन हो गए ना अच्छे से नहाए नहीं। ऐसे का? हाँ। नहाए धोए बर भेजे रहे? हाँ। तो मोर ते का कम याद करे करे पगली, ते एकदम दीदी के ऊपर ध्यान लगा रही थी। अब दीदी। और सुन तो, हाँ। दीदी, मोर बर पनीर बनाहूँ कहे रे। हाँ। मोर फेवरेट डिश हे पगली। हाँ। माँ कसम पनीर ला देखथों ना, गुलाबी गुलाबी चेहरा लगथे पगली। तो खाए पनीर ला। हाँ, पनीर तोला देखत नहीं है। ऐसे? ते दीदी उती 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 काम में फंस का बताओ भाटो, दीदी की मदद करत रहूं ना। ऐसे का? हाँ। पगली मोरो कुछ याद कर ले कर पगली, मैं तोर बिना नहीं रह सकूं रे मोर जानू। चल बेबी मोला चल। ले ना भाटो, तो बैठ ना, मैं लात हूँ। ऐसे का? हाँ। लाथस ना, पक्का लाबे, धोखा मत देबे। हाँ। इस साले ढोलढोल का का बताया जाए, ये साले मोर पत्ता साफ कर दिस। अरे मोर किस्मते खराब है भाई, मैं का कराऊं? अब का करे जे, अब तो ना यहाँ दोबारा कदम नहीं रखूं मैं। चलो भैया, चलना चाहिए। अरे, कैसे करिया? हाँ? कहाँ जात हस? जात हूँ मरे। अरे दिल टूट गया मोर दिल। अब कैसे को तोर काम होइच के नहीं? अरे कहाँ यार, यहाँ कबाब में हड्डी बैठे। कैसे यार? अरे ढोलढोल के बिहाव हो गए। हाँ, हाँ। हैं? अपन सारी के लेके आए। हाँ, हाँ। मोर बिहाव होय? नहीं। मैं कहत रहे हूँ, सारी के हाथ पीला लाल जो भी मैं कर लेता हूँ। बिल्कुल, बिल्कुल, हाँ? बिल्कुल वो साले यार। अपने भिड़ गए खुद। अपने अच्छा। हाँ, तो अभी मैं खुद देखे रहे तो प्यार के गोठियाथे। ओहो, तो तोर दिल में का गुजरत पनीर है यार? वही तो मैं जात रहा तालाब कती, कूदियों कहिके। कूदियों? हाँ। मैं जात हूँ मरे अब। काहे, काहे मरे जाबे? हाँ। सुन ना, वो साले के तो शादी हो गई। हाँ। अपन सारी लंग लटर पटर भी करत हे। हाँ, ये तो गलत है। अरे तो मरे ल छोड़ ना यार, मैं तोला अच्छा आइडिया बतात हूँ। बता। अरे जाके ओकर डौकी ल पटा दे ना। ओकर डौकी के पटा लो। अरे नहीं, ओकर बहिनी के लट चट वाला, वो सारी वाला, ओकर बता दे ना। अच्छा, ओकर बता दे इसे। अरे तो। अच्छा, बताहा तो छूटही त मोर भी पत्ता फेर साफ हो जाए ना। फेर, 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 फेर। नहीं तो इसने करे ल पड़ही। हाँ, नहीं तो जा। का है ना? अच्छा, अच्छा, बता, बिल्कुल। बहुत रंगीन रंगीन सपना देखत हे ढोलढोल। मैं जात हूँ तो मोको भगवारत हे, तो भाग, भाग। अरे, हाँ। वो तो फिर निकलत नहीं है घर ले। तो बताई दे, तहाँ तो तोर काम फिक्स है। भाई, पूरा झाड़ू लगाथे, बर्तन मांजथे, सक्रिय पूरा काम करत हे भाई। ढोलढोल। हाँ, ढोलढोल, हाँ। अरे, आज तक नहीं करे है। हाँ, हाँ। तब? तो बता देता। मैं जात बता हूँ। बिल्कुल जा। अब एती नहीं जाऊँ अब। एती जात है। मैं एती जात हूँ। बताई दे बिल्कुल। एक नंबर काम करे। बिल्कुल, बिल्कुल। ठीक। हाँ। खटिया में पचत रही जाते हैं, हम तो मोर बहिनी यही सेवा जतन करिस, त ये उठ के बैठे, मुड़ी कान घलो नहीं कोराए इसे। भौजी, बने लगिस तबियत? हाँ, करिया बने लागिस। हैं? हाँ। अभी उठत बैठत हा? हाँ, बने उठत बैठत हा, अभी बने हो गया था। लेकिन मैं कहत हूँ, एक बहुत जरूरी बात करे आया हूँ। हैं? बहुत जरूरी बात करे आया हूँ। का जरूरी बात करे ला ते गा? वो ढोलढोल कहाँ गए हैं? उहिल देखत चकर बकर। कहाँ गए? वो तो गली डहार गए पान खाए बर। तुम्हार परिवार हा टूटने वाला है। हाँ? तुम्हार परिवार हा टूटने वाला है। ते कैसे भाई हाँ गैस करिया नहीं तो? देख, अगर मोर बात कर तोको विश्वास 1% हो है ना भौजी? हाँ। हैं? हाँ। तो विश्वास कर। नहीं हो है ना, वो चार जूता लगाबे, मैं आठ गिनी हूँ। का बात है, तेला बता पहले मोला। मैं ना अपन जान के ये परिवार की झगड़ा का रोकना चाहत हूँ। और सब आदमी मन है ना, अपन औरत मन अपन आदमी के ओखर समर्थन करथे। ते हाँ मोला जलेबी बरोबर गोल गोल झन मत घुमा। तोला जोन बताना है साफ साफ स्पष्ट बता मोला। मैं साफ साफ स्पष्ट स्पष्ट बतात हूँ, तोर बहिनी का नाम ढोल ढोल हर लक्षत है। हाँ? चमक गई। मैं अपन आँखी ल देखे हूँ, मैं खुद लट सटियाए आ रहे हूँ तोर बहिनी करा। मैं देखे हूँ ढोल ढोल लट सटियाथे, मोर पैर ले जमीन खसक गई। ते मोर घर परिवार तोड़वा देबे करिया नहीं तो। अगर तोका लगत है कि मोर बात है झूठा है, है ना? तो बताया ना, चार जूता लगाबे। ते अतका बड़े मोर पति अउ मोर बहिनी ऊपर लांछन लगात हस। ए बात अगर झूठा रही नहीं त चार जूता नहीं त कूट कूट ले आनो के जूता लगाओ, तेकर गिनती घलो नहीं रहा। देख, मोला पागल कुकुर नहीं काटे। मैं इसने सोचे नहीं बड़बड़ात हूँ। मैं देखे अपन आँखी, अरे मैं तो बताया हूँ खुद पहली, मैं खुद एक दिन, 4 दिन के बाद हाथ मांगे आते हूँ तोर में, तोर बहिनी के। लेकिन देखे मैं ढोल ढोल के, बतात हूँ मोर आँखी का पूरा चिन्ह हो गया। ते सामने प्रूफ कराबे? प्रूफ का तोर घर में प्रूफ हो जाए ना, का दिक्कत? ठीक, आन दे, ओकर मुर्दा रेंगाव तेला। लेकिन मैं नहीं रहूँ। वाह, त कैसे गवाही? फोकट के मोला लगा हस नहीं दिया। मौका देखी तहाँ फिर ओकर मौका खुद भगवाही, भाग, भाग कही। ढोल ढोल। हैं? वो जानत हे, मैं रहिहूँ त एकर दाल नहीं गले। अब तुका देखना है ना? हाँ। तो अपन तैं पति के हाव भाव देखबे ढोल ढोल के। तो अकेला मा। बने अब अतका त तैं जोजवी नहीं हस ना कि कैसे काय हरकत का जान डरबे, हैं? ठीक है, मैं जात हूँ भैया। ले ते जा। हाँ। बने कहाथे, एकर मन के ताखा पासा म रहूं, अउ रहूं का, काम ला फिर शुरू कर देथों। एक काम करथों, वो टूरी ला पानी बर भेजथों। अब रा ले रे, अब ओला उतारे के दूं, ओकर मन के कहीं ना कहीं तो चलही। देविका। हाँ दीदी। आ बहिनी। हाँ दीदी, का हो गे? सुन ना, कुंडी के पानी सिरा गे हे, खड़र खड़र बाजत रिहिस तोर जीजा ह, टभरत रिहिस त, जा ना एक कुंडी पानी ला लेबे। अउ सुन ना, मैं एक कन आराम करत हों, नहीं उतार सकबे नहीं, त तोर जीजा बोल देबे। हाँ दीदी। ठीक है? हाँ, ठीक है बहिनी, जा, मैं आराम करत हों, मोर नींद पारे ला झन उठाबे। ये उतारे बर तो आही, त रहा रे डौका, तोला रंगे हाथ पकड़हूँ। मोर बहिनी ला ते लाइन मारत हस, अउ ले लेती हूँ। फिर जाओ। अउ बढ़िया जी, पहले से बढ़िया? हाँ, बढ़िया। हाँ। आगे पान खा के? हाँ। मैं इसे कहा थो, हाँ। उन्होंने भेजे हो पानी लाए बर। हाँ। एक कन उतार दे, ओकर पानी ला, मोला बड़ उंघासी लागत हे। ऐसे का? नींद के मारे। नहीं, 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 ते आराम कर, आराम कर, आराम कर। ते टेंशन मत ले, पानी का जी ना, ले, ले, ते सूत जा, ले मैं देखा, आए, आत होई थे। हाँ। उतार दे पानी ना। भाटो, ए भाटो। अरे काय रे पगली? ये पानी ला उतार दे। अरे देखी बेटा, देखी बेटा, हर चीज पूरा करे बर रहा। ले ना भाटो, दे उतार ना कर। काबर वजन लगत का? हाँ, हाँ, मोर राहत ले तोला का वजन लगही पगली? मोर राहत ले, अरे तोर राहत ले मोला का चिंता फिकर हे मोर रानू, मोर जानू। कोई जरूरत नहीं, मैं कमा लूँ, मैं पसा लूँ एक गिलास के भात ला। ले, अब दूर हट के बात कर, बिल्कुल ना छुआ। ए, काली छुआ, चल दे तो। चल दे बे, नहीं, चल दे बे। काली जाबो। ले, कपड़ा लत्ता ल बैग में धरा दे, धरा दे कपड़ा ला। अब ते ना तो नजर नियत लगा के सही साथ बना के बता दे। हाँ। मोर से बुरा कोई नहीं होई। हाँ। घर में डौकी है, लइका है, सब है। चल। लाइन मारे थे तेरा। दीदी, ए दीदी। ले, मैं ह जात हूँ ना, पाँव पड़त। ए, मैं ह छोड़ के आहूँ, ऐसे कि जात हूँ। कोनो जरूरत नहीं है तो छोड़ के आए में। काबर वो? ठीक है, वो करिया बलान हो जाही छोड़े बर। कौन है? करिया में जाही। छोड़े बर करिया जाही? हाँ, करिया जाही। ए, कैसे झपाई जाबे? एकदम दौड़त दौड़त आया मैं, छोड़े जाऊँ। बल्ला हाथ पर आए। काके छोड़े जाना बता। ए, छोड़ के आ जा, जा। वो लेके जा, छोड़ के आ जा। चल। अरे, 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 अरे। अरे, अरे, अरे।